कमाइले नाम रत भरिया में presented by Saddam Gurpuria. जादू बतोहरे कमरिया में उड़ौले बाड़ू करदा जिला जवार में हो गइलू वायरल तू तो रात भर में हो गइलू वायरल तू तो रात भर में उड़ौले बाड़ू करदा जिला जवार में हो गइलू वायरल तू तो रात भर में हवा चेक करी चलो से जरिया में कमाइले नाम रत भरिया में का जादू बा पतली कमरिया में कमाइले नाम रत भरिया में का जादू बा तोहरे कमरिया में Presented by Saddam Gurpuria. कमाइले नाम रत भरिया में का जादू बा तोहरे कमरिया में गैल रहू पढ़े का कैलू पढ़ाई दिहलू मजाक में वीडियो बनाई तोहरा दिमाग में का चलले बाची दिहलू तू रील बनाई हो नाची दिहलू तू रील बनाई हो नाची गैल रहू पढ़े का कैलू पढ़ाई दिहलू मजाक में वीडियो बनाई तोहरा दिमाग में का चलले बाची दिहलू तू रील बनाई हो नाची तनका धारे दसट जा पजरिया में कमाइले नाम रात अनहरिया में का जादू बा पतली कमरिया में कमाइले नाम रात भरिया में का जादू बा तोहरे कमरिया में कमाइले नाम रात भरिया में Presented by Saddam Gurpuria. जादू बतोहरे कमरिया में बन गई लाइफ तोहर हो गईलू बीजी मुखिया विधायक के हो गईलू निजी 15 दिन में रहता रो ट्रेंडिंग में रानी चर्चा में कैले बा तोहरी जवानी चर्चा में कैले बा तोहरी जवानी बन गई लाइफ तोहर हो गईलू बीजी मुखिया विधायक के हो गईलू निजी 15 दिन में रहता रो ट्रेंडिंग में रानी चर्चा में कैले बा तोहरी जवानी तू तो बसल बाड़ू सदम के नजरिया में कमाइले नाम रत भरिया में का जादू बा पतली कमरिया में कमाइले नाम रत अनहरिया में का जादू बा तोहरे कमरिया में Presented by Saddam Gurpuria.